नमस्ते, नमस्कार, प्रणाम, स्वागत करऽ चाहब अपने सबके मगही सीरीज के फेसबुक पेज में और अपने सबके जानकारी करबऽ चाहब। आइयो अपने सबके नया दृश्य और नया दृश्य के साथ साथ अपने सबके भेंट घाट करऽ चाहब और अपने सबके आइ पुनः आने आने दिन जकाँ आइयो जे है से ओहने दृश्य से अपने सबके भेंट मुलाकात करबऽ चाहब जे बहुते कोई अपना खेत पथारी से जे जे आदमी जुड़ल है ओकरा तऽ मालूम हेतै, मगर बहुते आदमी जे देश विदेशमे रहि रहल है, जे आदमी कहियो जे है से खेती पथारीके आँखि नहि देखने, ओहि आदमीके जे है से भेंट घाट आइ हम नया दृश्य से भेंट घाट करऽ चाहब। अर्थात ई नया दृश्य की है तऽ खेती किसानीके अर्थात मानवके जानके रूपमे रहल जे एगो रोपनी टोपनीके सीजनमे जाहि हिसाबसँ जे लोक खेती करै है, एगो धान रोपे है, औंस रोपे है, एहि दृश्यसँ अपने सबके भेंट घाट करऽ चाहब। तऽ दृश्यके भेंट घाट एहि क्रमके आइ करबऽ चाहब जे दृश्य अपने सबके कैमरामैन कनि एन्हर आउ, अपने सबके आइ जे बिच्छन सबसे पहिले जे है से उखाड़ऽके क्रममे बिया केना जे है से उखाड़ल जाइ है, ई दृश्यसँ अपने सबके भेंट घाट करबऽ चाहब। हमरा सबके सामनेमे यऽ दूगो काकाजी जे है से एकदमसँ बिच्छन उपारि रहल है। देखियौ ई जे है से अभी उखाड़ऽके क्रम है। कखन से भिड़ल छ काका? ई भिड़ल छै ई 8 बजे से। भिनसरे? हाँ, भिनसरे 8 कते कते आँटी उखाड़ि देलह? आब आँटी उखाड़िते छियै, आब बान्हि बान्हि कऽ लऽ जाइ है। कते लगभग तैयो? कमतीमे 10-12 जोड़ा उखड़ि गेल। 10-12 जोड़ा? हाँ। जोड़ा कते के कहै है? 10 गो के एक जोड़ा। 10 गो के एक जोड़ा। हाँ। तऽ 10-12 जोड़ा मतलब भेलै 100 आँटी। हाँ। नहि, 10 आँटी मतलब भेलै 100 गो। हाँ। ई एते टा के आँटिया रहै ने? हाँ, एते बड़ा आँटिया। ए ई कते एगो पाइ रोपेला कते जे से लागि जाइ है? आब रोपेला खेत के कोनो अथी नहि है। हाँ। आब कए गो आँटिया लगतै, कते रोपेतै, कोनो खूब मोट रोपाइ है। हाँ। कहो कनी लग रोपाइ है। हाँ। कनी दूर होइ है, तेहन है। ए तेना रहे ने? हाँ। एगो बात कह तऽ काका, ई जे से बेसी बेसी पानि रहे है बिछन में तब उखाड़े में निमन लगे कि सुखले में केना रहे है? बेसी पानि रहे तऽ उखाड़े में निमन होइ है। हाँ। कम पानि है तऽ लेदिया है तऽ दिक्कत है। दिक्कत होइ है। हाँ, दिक्कत है कि नहीं? हाँ। आ पानि है तऽ फर फर उखड़तै। हाँ। से बात है। मतलब एम कि जे हिसाब से पानि होइके चाही ओहि हिसाब से नहि भेलै। नहि भेलै, ताहि दुआरे दिक्कत है। हाँ, ई दिक्कत मोटरे है। से पटाओल है? ई मोटर से पानि पटौलकै यऽ। हाँ। आ लाइन कटि गेलै। लाइन लऽ कऽ कटि गेलै। दिक्कत है। ए लाइन के दिक्कत भऽ हाँ, गेलै। लाइन लऽ कऽ दिक्कत भऽ गेलै। ए ई जे है से मतलब लगभग भिनसर से अभी तक में जे है से उखाड़ते के उखाड़ते छ? उखाड़ते छियै, आ ओहि खेत में रोपे है। खेत में रोपा रहल है। हाँ। तोरा सबके उखाड़ल बिछन क्या गो जन रोपे ला सीख जाए है? एक आदमी जना? रोपऽ रोपऽ के होइ छै, जन जन है, जन भर पर होइ है। मतलब 2 आदमी उखाड़ला के बाद में 10 आदमी रोपि ले है? हाँ, रोपि लेतै। ए कनी मनी ओहो उखाड़लकै आ गेलै रोपै लए। अच्छा। आब जते होतै तते उखाड़ि उखाड़ि देबै, ओ सब रोपि देतै। रोपि लेतै। हाँ। कभी तक उखाड़बह? आब बिछन भऽ जेतै तऽ बिछन भऽ जेतै नहि, हाँ। छोड़ि देबै। खेत बिछन भऽ जेतै एक रंग। हाँ। तब छोड़ि देबै। ए कते कट्ठामे कादो भेल है? आब कहलकै ये 10-12 कट्ठा। 10-12 कट्ठामे कादो भेल है? हाँ, 10-12 कट्ठा है कादो। ए गिरहत ई कहलकै। पगड़ी केला बनल है काका? ई बनने छी रौद लगे है ने। हाँ। आ ई बान्हि लेने छी तऽ रौद नहि लगतै। रौद तऽ ओ मतलब रौद के बचेबा भेलै। बचेबा भेलै। हाँ। ओहि दुआरे पगड़ी अपन जे से हाँ, बान्हि एना लेले। बान्हि लेने छी तऽ मुड़ी में रौद नहि लागल। हूँ। ओहि दुआरे बनने छी। कथी नाम है? हमर है जुलमा महरा रविदास। ए ई खेती किसानी के काम क्या साल से करै छ? आ हमसब तऽ जौनमे खटै छियै, बुझलह। हाँ। आब गिरहत सब लगल तऽ गेली। हाँ। आब अखन जेना सीजन है तऽ 7-8 दिन 10 दिन वर्षा होतै तऽ रोपनी चलतै। हाँ। ताहि हिसाब। ए रोपनी बन्द भऽ जेतै तऽ बन्द भऽ गेल। रोपनी बन्द भऽ गेल तऽ बन्द भऽ गेल। हाँ, अपन आ तकर बाद दोसर कोन कोन काम होइ है? आब काम तऽ बहुत किसिमके। जेना? जेना कमोटी है। हाँ। आरो? परोरे कमोटी है। हाँ। भंटे मिरचाइ कमोटी है, ओहि समय लागल। हाँ। खेती से मतलब जुड़ल जे सीजन हिसाब के जे भेल से चीज के हाँ, लिए। जे खेती में जे अगाड़ी खेती रहल ताहिमे गेली कमाइ। केना रोज दे है? रोज दे है 600। 600। विदेश से कहियो देखल सपना कि नहि विदेश जाइके? कहियो विदेश कहियो नहि गेलियै। कहियो नहि गेल? नहि गेलियै। क्या गो धिया पुता है? धिया पुता है 4 गो। घर परिवार चलबै में दिक्कत भेल कि नहि? दिक्कत नहि, कमाइ छियै तऽ दिक्कत नहि होइ, नहि कमेली तऽ दिक्कत भेल। सब दिन कमेली तऽ कोनो दिक्कत कोनो नहि? दिक्कत नहि। अपना देशो में रहि कऽ लोक जे है से कमा सकैए? हँ, कमा सकै है। मतलब मेहनत केला पर अपनो देशो में जैसे काम है। हँ, मेहनत केलासँ सकते रहतै। नहि मेहनत करबै तऽ नहि होतै। जते मेहनत करबै तते होतै। मतलब सब दिन जैसे अभी तक की उम्र में जने वन में काम करके जीवन गुजार जीवन रहल। बीत गेलै। हँ, आ बचबा सब है, पढ़बऽ लिखबऽमे लागि गेलियै। गरीब आदमी छियै, नहि पहुँच सकलियै, से बात। अपने अपने मतलब 1.5 लाख 2 लाख लगा के विदेश जाबे से बढ़िया अपने देश में जे है से अपने जने वन देशमे में कमाइ छियै। ठकाई उकाई के कोनो डर नहि। नहि? नहि, कोनो चीज ठकाइके नहि डर। भरि दिन काम करू, साँझ में अपना घरे रहू। साँझमे। दर्शक बिंद, अपने सबके आई जे ई नया दृश्य से भेंट घाट करौली और यही नया दृश्य के साथ अपने सबके पुनः दोसर दिन दोसर दृश्य से भेंट घाट करायब। इएह के संग अपने सबसे विदा लेला चाहब। धन्यवाद।